बूता करे बर एके झन कइसे करिहौं करत हच? अउ दारू पिए के बेरा कइसे अकेल्ला टुड़ुंग टुड़ुंग रेंग देथच भट्ठी डहर, अई? ओतका टाइम तो संग ला नइ खोजच, चल ओ डौकी पीबे दारू अइसे कहिके। अउ अभी बूता करे के बेरा संग खोजत हच। सुन रे डौकी, तैं मोला कहिथस त कहिथस, फेर तैं मोर दारू के बारे में बिल्कुल मत कहिबे, है ना? मेरे को बिहाव करना है, अभी तत्काल तुरंत इसी वक्त। का कहे? बिहाव करबे? वाह रे साले लपरहा गतर के नहीं तोन। ये एक ठा काम के ना कौड़ी के, अउ बिहाव करहूं करत हे। पाल डरबे डौकी लानबे तेला रे। रोज के मैं हा बांटी जेत खेले जाथंव, अउ ओती ले एक दू रुपया जीत के लानथंव, ते फोकट हे। ओतका म नानचक डौकी ल नइ पाले सकहूं गा। ए साल तो घुंघरू के घला बिहाव होथे का बे? टूरी खोजे बर तो जात रहिस ओ दिन का रे? अइसे का? अरे ददा रे, मजा आ जाही त तो। बरतिया जाना हे साले ल ओकर बरात ए साल। ये रे भाई छेदरी, सुन तो रे। हाँ बोल ना भाई ठेकला, बोल ना रे। ये बिहाव ला काबर करत होही रे? अबे साले जोजवा, जहाँ बिहाव ला करबे ना, तहाँ खेत खार जाय ल नइ लगे रे। आराम से तैं घर म सुते रबे, अउ डौकी तोर सब काम बूता ला करही। सही म भाई रे, सही रे। का बे, अउ तो अउ, तोरे गाँव ले ओ गाँव घूमे बर दाईज म गाड़ी घला देथे रे, जाने। अरे ददा रे, मोरे गाँव ले ओ गाँव घूमे बर गाड़ी घला देही रे। तबे साले जोजवा, अउ तैं थक जाबे ना बांटी खेलाई म, त घर म जाबे, त तोर गोड़ हाथ घला लगे रही चपकही रे। त अउ तो अउ बे, तैं खोइला साग खा खा के ना असकटा जाबे, त एक फेर तोर डौकी ल चमकाबे ना, त तोर बर अंडा साग, मछरी साग, कुकरी साग सब रांधही रे। ददा, सही म बे? त रे, रांधही कइसे नहीं रे, डौकी जात के अब्बड़ फायदा हे रे, तैं कहीं बिहाव करके तो देख। सित्तो म रे भाई, मैं डौकी ल जइसना कहिहूं तइसनेच करही रे। त बे, ओइसनेच करथे डौकी मन ह। अपन डौका के जम्मो बात ला मानथे, देतिर हग किथे त हगथे, देतिर मूत किथे त मूतथे। माँ कसम रे भोभला भाई, महूं ह रात दिन के खेत खार जा जाके हलकान हो गे हंव रे। महूं ह बिहाव कर लंव का रे? हव हव, कर लेना रे, कर लेना रे। तहाँ ले तोला एको दिन खेत खार जाय ल नइ लगय। देख छेदरी ला, एको दिन खेत खार कहाँ जात हवय? हव रे भाई छेदरी, तैं एको दिन खेत खार नइ जाच का रे? तब बे, मैं कहाँ खेत खार जाथंव, देखेच नहीं का? इच डहर मैं बांटी भौंरा खेलत रथंव। तहूं बिहाव कर ले भाई ठेकला, ए साल ऑफर चलत हे रे। ए साल सरकार ह धान ला 3100 कुंटल म लिही कहत हवय, हई? तोला तो तोर सास ससुर मन पल्सर गाड़ी दिही रे टिकावन म। अरे ददा रे, पल्सर गाड़ी, तब तो मजा आ जाही रे भाई भोभला। तहाँ ले ओही पल्सर गाड़ी म बइठार के तहूं मन ला घुमाहूं, हई? हव हव, ले जा बे जा, तोर बाबू ला कबे महूं ए साल बिहाव करहूं कहिके। हव हव भाई छेदरी, मैं अभी जात हंव रे, मैं अपन घर म अपन दाई बाबू से बात करहूं, महूं ए साल बिहाव करहूं गा अइसे कहिके। अरे जा त न रे साले, एतिर काय दांत घपोरे खड़े हवस, चल भाग जा, जा जल्दी। फेर सुघर सुघर टूरी मन छटान निमरा जाथे। हव जात हंव रे भाई, जात हंव रे, जल्दी जात हंव रे। हाँ हाँ जा बेटा जा, जा, बिहाव करे के बाद पता चलही तोला कि का होथे डौकी ह तेन ला। नगद बेलने बेलना कुटेलही ते दिना। ठीक कहिथस भाई छेदरी, हमन ला का हे रे, कोट कोट ले दारू पीना हे अउ घुलन घुलन के डीजे के आघू म नाचना हे। लेवा रे भाई, चला त रे, ए साल पिकनिक के जुगाड़ नइ करा का रे, नया साल के? एमा जुगाड़ का करना हे, चला गौंटिया घर के कुकरी ल चोरा के ले आथन। ले चला त चला। ठेकला के दाई, ए ओ ठेकला के दाई। अरे चल रे सारे घर खुसरी, इहाँ चिक्कन खेत के धान ह मछरी बरोबर तउड़त हेवय, अउ तैं ह साले घरेच म खुसरे रथस, कहाँ हस त? तोला का हो जाथे गा ई? काय रात दिन बड़बड़ बड़बड़ करत रहिथस? बिना कलल कलल करे तोर पेट के पानी नइ पचय का ई? ए घर म तो एक कनिक चैन नइ हे मोला, रात दिन कलल कलल करत रथस। अब का होगे निपरवा गतर के? काय दांत ल निपोरे खड़े हस, बता ना ई? काय काम पर गे तोर, काय काम अटक गे मोर बिगर? साले डौकी, मोला एती तनियात हवच, पूरा खेत खार म पानी ह भर गे हवय, धान मन मछरी कस तउड़त हवय, तोर आंखी नइ दिखत रे? अरे जा ना त जांगर चोट्टा नहीं तोन, तोर दाई के लुगरा ल ले जा अउ जम्मो धान ल मछरी बरोबर झोल डर। अरे चल ना वो, चल ना वो, तहूं हवो भाई, दुनों झन जाबो त तो बने फट ले निकलही, एके झन मैं कतेक जुहर ले निकालत रहिहूं। बूता करे बर एके झन कइसे करिहूं करत हस? अउ दारू पिए के बेरा कइसे अकेल्ला टुड़ुंग टुड़ुंग रेंग देथस भट्ठी डहर, हई? ओतका टाइम तो संग ल नइ खोजस, चल ओ डौकी पीबे दारू अइसे कहिके। अउ अभी बूता करे के बेरा संग खोजत हस। सुन रे डौकी, तैं मोला कहिथस त कहिथस, फेर तैं मोर दारू के बारे म बिल्कुल मत कहिबे, है ना? नहीं त सिलबट्टी म चटनी ल पीसथे ना, तइसने तोला घुंडा घुंडा के पीटिहंव। अइसे गोठियाथस जना मना, तैं मोला पैसा ल देथस दारू पिए बर, मैं खुद कमाथंव त पीथंव। हव हव, सब्बो काम बूता ल तो अकेल्ला तैं ह करथस, अउ मैं ह घर म बइठे बइठे गोबर बसला तो थोपथंव। फेर ओ दे, साले बिहन्ने बिहन्ने ले तैं मोर जगह मुंहजोरी झिन कर। चुपचाप बासी ल धर अउ खेत कोती चल, नहीं साले धर के मुरकेट दूहूं। बह रे पहलवान, बड़ा मुरकेटइया आय हस, एक थपरा मारहूं नहीं, त मूत डरबे। अरे साले जादा चांव चांव झिन कर, चल बासी ल धर अउ खेत कोती रेंग भाई, सटर सटर। घर म बासी नइ हे त का कांदा ल धर के जांव? त बह रे साले, बिहनिया ले उठ के काय करत रहे रे? यही मैं ह जी, चाहा ला बना के ओमा बोर बोर के डब्बा रोटी ला खावत रहेंव। त खात खात नइ रांधते रे हदरहीन? अई, एकाध ठन डब्बा रोटी नाक कती घुसर जातिस ता। चुप बे साले, नहीं तो एक से एक गोठियाय ला तो तुही ला आथे। अरे चल ना बे, जम्मो धान ला निकाल निकाल के मेड़ पार म मढ़ाबो, तभे तो धान ह सुखाही, नहीं त पूरा नुकसान हो जाही, जरई जाम जाही रे भाई। मोर निपोर नइ जाय मैं, मार डउका के जात कतको कन ला तउड़ तउड़ के निकाल डरते। त कहाँ पाबे, एक झन संग चाही तोला, घुर घुर हा नहीं तोन। वाह रे साले नहीं तोन, त मार डउकी जात ला भगवान ह खाए अउ हगे बस बर बनाए होही ना रे। तैं ह सोझ बाय चुपेचाप खेत कती जा, मोर दिमाग ला खसका झइन, नहीं त एदे ई करा न उठा के पटक दहूं। अरे त नहीं हो, मैं अकेल्ला कतेक जोर ले निकालत रहिहंव, ओ साले टूरा घला ह नहीं दिखत हे, ओही ला संग म लेके चल देतेंव त। बह रे घुरघुरहा, काम ह बाढ़थे नहीं, त ओकर ओकर सुरता आथे। मार मोर टूरा कुंदरू असन बाढ़ गे हवय, ओकर बर कुछ करेला उरेला खोद देते त कहाँ पाबे? काम ह बाढ़ गे ना, त कती ही टूरा अइसे करत हवच, त अब दिन भर पूछना नहीं। कहाँ हे, कहाँ गए हे, तेकर खोज खबर नहीं लवच। अभी बूता करही कहिके खोजत हच ओला। चल जा तैं ह, जल्दी जा, मोर आत ले पूरा खेत के धान ला निकाल के मेड़ पार म रखे रहिबे, नहीं ना त कुचर कुचर के मारहूं तोला, चल जा। एसो एकर दाई ह मोर बर फटफटी लुहूं केहे तेकर ले, नहीं तो बतातेंव साले के मजा ला भी, कचार कचार के पीटे रहितेंव। वही दे, वही दे, फेर काय खुसुर फुसुर करत हस तैं मोर बारे म? भगवान के कसम, वो मोर कंकालीन माई, कहीं नहीं केहेंव मैं तोला। हाँ, हाँ, ले ठीक हे, त चल जा। कस रे सारा अंधरा, चार ठा आँखी लगा के घूमत हस, तभो ले तोर आँखी नहीं दिखत रे। मार गाय गरुआ कस पेलत हवच। वाह, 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 वाह। उल्टा चोर कोटवार ले डांटय, तोर आँखी नहीं दिखत हे का गाई? मार भैंसा बरोबर आके मोला पेलत हवच। चुप बे, साले जोजवा कतर के, अपन के बाबू ला कोन ओइसने भैंसा कथे रे? त अच्छा जी, अपन बेटा ला कोन अइसने गाय गरुआ कहिथे गा? का बताओं रे साले हो तुमन ला, दूनों झन महतारी बेटा एक्के असन हन, जइसन हा दाई तइसन हे लइका, साले हो मतिल खा दया मोर। चल घुच घुच तैं आघू ल घुच, मोला मम्मी ले बहुत जरूरी काम हे, एकदम इम्पोर्टेंट, वेरी इम्पोर्टेंट। घुच घुच घुच। वाह रे साले ठेकला, तैं ह छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री बनत हस ना रे, आई? ते अतेक जरूरी काम आ गे हे तोला, का इम्पोर्टेंट काम आ गे हे बे, आई? बता तो तैं मोला। एती रा के होशियारी मारत हस साले नहीं तोन। मेरे को बिहाव करना है अभी तत्काल तुरंत इसी वक्त। का कहे, बिहाव करबे? वाह रे साले लपरहा गतर के नहीं तोन। ये एक ठा काम के ना कौड़ी के, अउ बिहाव करहूं करत हे। पाल डरबे डौकी लानबे तेला रे। रोज के मैं हा बांटी जेत खेले जाथंव, अउ ओती ले एक आध दू रुपया जीत के लानथंव, ते फोकट हे। ओतका म नानचक डौकी ल नइ पाले सकहूं गा। वाह रे साले, 2 रुपया म डौकी बर काजर नइ आवय रे, त तैं 2 रुपया म डौकी ल पाल डरहूं करत हच। साले नहीं तोन। मैं काय ओला पालिहंव गा, बल्कि उही ह मोला पालही। तोला कइसे दाई ह कमा कमा के खवावत हे? दद्दा रे दद्दा। तैं काबर चिंता करत हस गा? तैं ह मोर बिहाव करा देबे ना, त हमन दूनों झी डौकी डौका बांटी जीत खेले जाबो। तहां ले दू दू चार चार रुपया जीत के लाबो, त हमर घर अइसने चल जही। चुप साले। अम्मा वो बाबू मारत हे ना वो। कोन हे रे? कोन हे मोर लइका ल मारत हे भाई? ये दे बाबू दाय। हाँ गा, गड़ौना नहीं तो काय लोग लइका ल मराई हे तोर? त मारहूं कइसे नहीं, देख ना टूरा शादी करे ल कहत हे भाई। त बने तो कहत हे, कर दे ना। मोर निपोर नहीं करय, साले हवा तुमन मोर मति ल खराब कर दे, धान जरूरत खलाल सकेले नहीं लागत, कोन पैसा म करहूं रे? दाई वो बाबू ल कहि देना, मैं बांटी जीत खेल खेल के 10 रुपया सकेल डारे हंव, वही म कर दिही। देखत हच, देखत हच टूरा ला, ए साले ह 10 रुपया म बिहाव हो जही करत हवय। अरे त कर दे ना गड़ौना नहीं तोन, ए साले 3100 रुपया म धान ला खरीदत हे सरकार हा। खरीदत हे त कइसे? खेत म तो तउड़त हे मछरी बरोबर धान ह, चला ना सकेले लागिहा त करिहंव। सही म बाबू, धान ला सकेले लागबो त तैं मोर बिहाव करबे गा? हव रे बेटा करिहंव, पहिली चल तो धान ला सकेले लाग। हव, हव बाबू, चल कति डहर के खेत जाना हे। ये ले ले, देख साले ला, अपन खेत घला ला नइ चिन्हे हे। तेन ह काय डौकी चलाय सकही वही, तहीं बता। अब तैं ह कति कति बात ला धर के किंदर गे चाही। ले चल ना, खेत जाबो सकेले ला। चला रे बेटा ठेकला मोर पाछू पाछू। हव दाई, आत हंव।